સુરાના તાવી ગયા માતા ચાવી છે મેકઅપ કાવા દાવ ગોરા દે મસ્ત સિરપ ગોરા તામના નૂર કરે નરાજી વિરાટ મળે નંડાના તાવી ગયા દક્કરે ದ ಮೂರು ಪಾಗ ಕುಸ್ಕಿ ವರ ಮಂಡ ಸ್ತಾದ ಮೂರು ಕುಸ್ ಹೋಗೈವ ಸ್ತಾದ ಮೂನ ಪಿಶಾಟೆ ರಾಕಟ್ಕವ ಸ್ತಾದ ಮೂರು ಮನನ ಜಾರಂಶಂ टूल मार करी शे वटका डबल टेप लाइव शेयर डबल टेप लाइव शेयर टूल मार करी मला खर्चा मी ना कडे कोर के मी जाणते यार कडे जो पालरू ना कोर के मी जाण खर्चा मी ना कडे बस खुदा का जोड़ा में प्रता हुआ आम्ही चुलो लगड्यात मेकअप तुम्हा विराशा खेर दी बनन मग मेकअप का अपन मोबाईल रोड